वस्तु मंगलम आज दशलक्षण महापर्वाचा पावन प्रसंग आहे हा महापर्व वैराग्य साधना आणि आत्मकल्याणाचा उत्सव आहे आजचा धर्म आहे उत्तम अकिंचन्य धर्म अकिंचन्य म्हणजेच निर्मोही वृत्ती परिग्रहाचा त्याग आणि वैराग्य भाव अकिंचन्य धर्म आत्म्याला आसक्तीपासून दूर करून शांतता समाधी आणि मोक्षाचा मार्ग दाखवतो आज आपण सर्व मिळून ओम ढ्रीम उत्तम अकिंचन्य धर्मांगाय नमः हा मंगल जप एकशे आठ वेळा करणार आहोत चला तर मग वैराग्य आणि आसक्ती रहित भावनेने हा पवित्र जप आरंभ करूया ॐ ह्रीं अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं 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 उत्तम अकिञ्चन्य अकिञ्चन्यधर्माङ्गाय

धर्माय नमः ओ ॐ ह्रीं उत्तम् अकिञ्चन्यधर्माङ्गाय नमः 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 ॐ उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं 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 उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ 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 ह्रीं उत्त अकिंचन्य धर्मांगाय नमः ओम ह्रीम उत्तम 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 उत्तम अकिंचन्य धर्मांगाय नमः ओम ह्रीं उत्तम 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 अकिर्माय नम ॐ ह्रीं उत्तम् अकिञ्चन्यधर्माङ्गाय नमः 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 ॐ उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ध्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं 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 उत्तम अकिञ्चन्य

अकिंचन्य धर्मांगाय नमः ओम भ्रीम उत्तम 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 अकिंचन्य धर्मांगाय नमः ॐ ह्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं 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 अकिञ्चन्य धर्माङ्गाय नमः नमः ओम ह्रीम उत्तम अकिंचन्य धर्मांगाय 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 नमः